जय जोहार संगवारी हो, आज के लुक मोर अइसन हे। त का तैयारी चलत जी तुहर? नहीं, ये धोक रखा है, रखे बर धोक रखे हूँ मैं। कौन भैया, नया लुक के साथ कैसे लगत हे? काला बताओ यार, मोर कपड़ा मन के देखना, हारे मोर कॉस्ट्यूम मन ला, पूरा ये चिन्हा फटा। अभी ये इतना ढिल्ला ढाल्ला वाला पैंट है, अभी डोरी बांध के पहनूंगा, डोरी बांध के। मोला ना, कते जमा जानथा? व्हाइट वाले? मोला व्हाइट वाला जमाथे यार। तो व्हाइट वाले भी जमा। चलो। कोई मन इतना हरामी है, अपने अपन खा खाथे। ये मोरा जी अउ सत्यम। हाँ, हाँ। राहत हम कुछ नहीं ला है। तुमन ओ दिन गुपचुप खाओ, तब मैं का ऐसे, ऐसे, ऐसे ताली बजात रहो। भाई, तो ते सामान रखत रहे, तब तो बड़ा बोला भेजवान ते नहीं भेजवान, गुपचुप ला नहीं भेजवा सकत रहे। हाँ, तब मैं आदमी चल यार, ते चलो। आदमी नो कर, सब रेडी भाई, गुपचुप नहीं खाओ मैं भी। का वाला सिनेमा बता। देत रहे जैसे। कोमल भैया एक शॉट चालू हो गया, मैं आप ला दिखा दूँ। ये दे हरे कोमल भैया, कोमल भैया, दो शब्द। काला बताओ संगवारी हो, शूटिंग के चक्कर में मुंडा कट रही, दाढ़ी में घर में जो हमारे को मन चिन्हित नहीं चिन्हित की टेंशन हो गई मोला। राजा भाई। नेक्स्ट टाइम में ना, नेक्स्ट शूटिंग में ना बोला थे सारा कि एग्रीमेंट करवाऊँ सब जन की, जो मैं बोलूँ करना है ऐसे करके। अब पता नहीं कैसे कोमल सर। हाँ सर। का बोलना है मैं? सर। एग्रीमेंट में ना, बजाय में होता ना, आधा रेट ठीक होते, मनात मनाते मन ला। बाली पहनू की तारा, बाली पहनू का, बाली कहाँ लाऊं मैं, ले भला बता। मैं पहन रहे हूँ बाली ला तो। वो समय ना खुंजरी बाल के इसे, तो वो खुंजरी बाल में बाली पहनते, वो समझ में नहीं आती। तो इल में पहले खुंजरी बाल रही से, तो अबे का करवा दिस, नहीं मैं खुंजरी बाल नहीं रखूँ, तो मैं मुंडा करवा दूँ जी। बारीक कर रही है। मोर नकली वाला पहन लेना जैसे गऊ, परेशानी होती। और तीज के प्रोग्राम भी या कैसे करबे? अब कैसे करबे? वो वाला लगा के जाबे। ये वाला। चलो, अब ये पूरा लइका मन हवे। चलो, लाइट लग गए। देख सकथन। का नाम है आप मन के? आपके? अच्छा। तोर का नाम है? दीक्षा बोली। पता है ना जी? का नाम है? दीदी। दीदी। हाँ, टिफिन धर के घुमात संगवारी हो। काकर बर बासी लेखत हस बेटी? संगवारी हो, डाल सेटअप चालू है। ये हमर हरीश भाई। जय जोहार। जय छत्तीसगढ़। ले बोल। 1000 वाट के देबो ना लाइट ला, एलईडी ला। मेकअप कम पड़ गए का? नहीं, हमर लाइट लगा थे। हमर लाइट, मोर शकल में थोड़ा सा लाइट कम है। एक लाइट दो तो लाइट। हाँ, दे। मोला नहीं, मोला। अब बताओ, का खबर देना है? आप बताओ, का काम में हो, तेला बताओ। मैं है ना, अभी फिलहाल लुरु जो फिल्म हमर बना थे, देख भाई, कितना लाइट आ, देख। और एक ठन लाइट मजा आथे। लेकिन हमार जितना भी फिल्म रहते थे, हमेशा आहे रहते, का बोलते, इतना पुराना वाला रहते थे, साले हमारा लोकेशन ढूंढत ढूंढत परेशानी होथे। अच्छा मेकअप कर रहे बिना पूरा हाँ, उतार देते। करिया करिया करे लगते, उल्टा हमर वाला ऐसा वाला रहते। अब आदमी वाला मजा आथे, आथे तभी देखते। अब देखता रे भाई, मोरज, ले भाई, लाइट लगा दे। देख जा तू, तोर व्यवस्था। ये हरे हम लोकेशन आज के। एक चीज अउ दिखात हूँ आप मन ला संगवारी हो। त संगवारी हो, ये का खुला हरे, तेला आप मन जरूर बताहू कमेंट करके, ठीक है? हाँ, हमर पीके भैया कहाँ चढ़े, वहाँ देखो। अच्छा। डायरेक्टर सर जी। ये, इसने आपको पेज नहीं कलर रिवील है। हाँ, ठीक है। अब जुगाड़ के देखे साले, हमन कहाँ तार नहीं लेगे इनका। अबे बड़ी वही हो, हावी देखबे ना। आज के शूट चलत हे हमर मोहित भैया के डायरेक्शन में, आप मन देख सकते हो। काकी है, हाय। मम्मी, ये अपना नाम मोर बेटा है, ये मोर बेटा है। मोर नाम मनीषा खोबरागड़े है। अउ हमन मूवी करत हन लुरु, अउ ये मोर बेटा बने हे। अउ हमन एक साथ एक ठन अउ एल्बम करे हन, डोंगरगढ़ जाहूँ, जाहूँ डोंगरगढ़ बमलाई, है ना? हाँ, तेमे माँ बेटा बने हन। हमर वो एल्बम बहुत हिट होए रहिस हे, एकदम अच्छा है, ओला आप मन जरूर देखो। अपना नाम बताओ। मोर नाम मनीषा खोबरा। ये हरे हमर मित्र। एक नंबर दिखत हस नहीं, काकर सन दिखत हस, बताओ। वो सलमान खान नहीं, सलमान खान है पिक्चर में। का पिक्चर है? पागल हो जा रहे थे। अरे वो तेरे नाम, तेरे नाम। बस। मैं सलमान खान से दिखत हूँ जी। नहीं जी, तोर बाल है, तोर थोपड़ा थोड़ी, थोपड़ा नहीं, बाल बस है। हाँ, चले। क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिला। यीशु एत बैठे मस्त तैयार होके, अउ काबर बैठे, अउ कहाँ बैठे, तेला मैं दिखलात हूँ। ए दे, ए दे। अच्छा से बेच, अच्छा से। भूंजी ले भूंजी, 20 रुपया भाग। 20 रुपया भाग। ये वाले में कम है, ये वाले में कम है। कते में कम है? कते में कम है? हाँ, हम कम है, कते हम पूरा पूरा दे। संगवारी हो, ये मन लुका लुका के हमर शूटिंग ला देखत हे, अउ आमा खात हे, हमर पूछत नहीं हे। अब हाँसत हे गिज गिज। ये बिजी रथे इतना। नहीं, हाँ, ये दे, स्टेटस दिखत हे। तो संगवारी हो, यहाँ चलत हे शूट, आप मन देख सकते हो, हमन वो तरफ नहीं जा सकन। भक्ति। ये गारी खा जाबो हमन, चुप्पे चुप्पे हमन वीडियो बनात हन। देखइया मन आए, छत में चढ़ के देखत हे। ले नोनी, कैसे पूजा करथस, बता दो। दीदी। पूजा करके बता दे। जय जय की। अगरबत्ती धरे संगवारी, देवा, ओकर देवा। अगरबत्ती रे। देवा, देवा। हाँ, वैसे जय जय कर। ओ दे, दीदी देखाथे, ओ दे। दीदी। वीडियो बना। चल, ओ पीछे से ओला हटो भैया, ओ डाल ले, ओ डाल ले, पूरा कोई हट देना, दिखा तो। डायरेक्टर के माइक कहाँ चल दे तुम्हार? पोंगा। आ भैया, लाइट वाला खूंटा घलो दिखा, दिखा दे। ओ मन चली गली के मन ह। एड़ा ना, ओ कले हट देना यार, पूरा कोई हट देना कले। एड़ा ना आ जाओ यार। हाथ दे लइका। सबको कोई एड़ा ना, सबको कोई, ओकर कोई नहीं रहा है। भयानक पब्लिक यार, कोना में। मरे आदमी जिंदा हो गए। चलो, ओए। अरे भाई, रहने दे, पीछे रहने दे। भागो मत ना यार। हमारे प्रोड्यूसर सर अरे बाबू। ठूठी बाहरी में डराते हुए। यहाँ से बोलो तो। ठूठी बाहरी, ठूठी। ठूठी बाहरी। भोरहा हो गे रहिस हे। ठूठही, ठूठही। Rolling and action. दिखा, दिखा, बड़ा, बड़ा। पूरा करिया, करिया। ये का मोर। नो। देख सकथो संगवारी हो, अभी लुरु के मेकअप स्टार्ट हे। वहाँ दे देख, मेकअप करे के बहाना मोहित भैया पूरा बिलवा बिलवा कर दे हे, करिया करिया दिखा दे देख। एक नंबर बिलवा करते हो तोला। देख सकथो वैसन बिलवा नहीं मोहित भैया। नेचुरली बिलवा दिखना चाहिए है। तो मैं नेचुरली बिलवा बना देता हूँ जी। नहीं, बात ते हैं, ये वाले बनाते हैं ना, अलग मारपीट वाले। भिखारी वाले। भिखारी वाले बिलवा बना सकते हैं। मतलब स्किन टोन से बिलवा दिखना चाहिए, वो डल। ये ठीक है ना, मिलत है। देखो भैया। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। मैं बगैर देखे बता दूँ। लाइन ला बिगाड़ के हाथ ताले तो चांटी चालू। त संगवारी हो, हमर नया भैरा काका नाम मन से मिलात हो। ये दे हमर भैरा। बहुत, बहुत जाड़ लगत हे संगवारी हो, एकदम थक मार हालत। 7 दिन तक के। नमस्ते। आप मन कोन हरो? चिन्ह तो अपन आप ला खुद कोन हरो? मेकअप के साले रे पूरा बदल के रख दिस मोला। मैं 73 सिंह हरो। मैं 72 सिंह हरो। मैं 74 सिंह। लो करे लगी यार। मैं हूँ ना। ओ काटे लगी, वो डबल रिफ्लेक्टर लगाओ। मोरज, वो तरफ वॉल में रही। ये तरफ वॉल में। अरे मैं बैगा के रोल करत हूँ, बैगा के रोल दे। अभी फूके बर आहूँ मैं लुरु घर। बड़े जेठ के महीने में जाड़ मरवा दे, बेईमान हो गया। बड़े गर्मी में हमन स्वेटर पहन के जाड़ मरत हन संगवारी। यहाँ गर्मी में मारे हालत बिगड़े तो जाड़ मारे के एक्टिंग करो, जाड़ मारे के एक्टिंग करो कथे। मैं काला बता डरों तुमन ला, जाड़ के मारे करंट मार दे रहिस लगत हे तो। लेडी कहाँ है? लेडी है, बैठा। बड़े लेडी रे। लेडी। बुलाओ, बुलाओ ना तुम तो। तो संगवारी हो, एदे हमर कैमरा लग चुके हे। सेटअप लग चुके, रेडी हे कलाकार मन ह। फोटो वीडियो बना। ये शुरू में वीडियो बना। मधु अब्बड़ हाँसथे। हाँ, ओके ना? ओके, सब सेटअप हो गया अपना कंप्लीट। देखो, तुम्हारा बता, चनकहा, ओढ़न चनकहा नहीं दिखना चाहिए, मतलब लाइट है, ऐसे प्रॉपर रुकना चाहिए। मैडम, लाइट कम होही, मैं पूरा दीवार से नीचे। हाँ, तो एक लेडी छोटा वाला का इधर है, इधर है ना, ये भी मैनेज कर। खटिया में बैठे बैठे। अच्छा बना। बीएम सुता दे काला। बीएम सुताओ। परफेक्ट। एक हाथ में अच्छा ही बनी का बीएम सुताओ ते। बीएम सुताओ। नीचे अच्छा नहीं है कि ऊपर नीचे। नियम के खिलाफ। दिमाग लगाओ। वो ऐसे बैठा लगे भाई, ऐसे। मैं थोड़ी रहूँ। कोमल भैया अभी मेकअप करत हे। बेचारा मेकअप करे। ले रे जी, कति को का करबे? हाँ, रेडी। हमला कैमरा में नहीं आथे कथे त। नहीं, एकदम वो हो गया लाइट। कौन है, कौन बैठे, कौन करी? मीर मसान की। सत्यम, वो मैडम वाला रेडी देखो, हटा के दिखाता। हटा बस। हटा, बंद कर दो। डाउन है पूरा। लाइट काफी इतना। वो ऊपर की लाइट आत हे, वो लाइट की जरूरत नहीं है। वो लाइट लेना है, ये कर लेते कोमल भैया के में। ऐसे धर ले रखा हूँ। आओ, आ जाइए कोमल, अब मत लगा ज्यादा। एक हाथ में गोरा दिखे। अरे गोरा नहीं है यार, दिमाग तो हाथ तभी लगा रहा है। कमवा का तो में कम लगा ले, करिए जी। कपड़ा नहीं बन सके, बताइए। हाँ, कोमल भैया, वो परफेक्ट हो। Fair and handsome. थोड़ा गला ढान भी। मोर ठीक आत नहीं। खटिया पड़े, मोर ठीक आत नहीं पूछत हे, देखो। फ्रेश दिखना चाहिए। हाँ, ओकर पास तुमन ना लाइट ला एकदम काट देत हो यार, मोहित भैया के में, त लेकिन गर्मी में साल वाल पहने संगवारी हो। ये ले, ले, हो गए, हरीश, रेडी हो गए? पसीना तो दिखबेच करही आ रही है। स्टार्ट। त संगवारी हो, मोर शॉट से अउ ए रहा भैया। नमस्कार। भैया, बहुत, मतलब, कितना साल बाद मिलत हों भैया के साथ। भैया, दो शब्द मोर चैनल बा, ईशु ब्लॉग लोकरंजनी। ईशु ब्लॉग लोकरंजनी के ब्लॉग ला आप मन लाइक करो, सब्सक्राइब करो, और बहुत अच्छा ओमे अच्छा अच्छा मूवी भी डाले जाथे, गीत संगीत ला भी डाले जाथे, और हमर छत्तीसगढ़ के महान हस्ती कलाकार हे ईशु दीदी, बहिनी हे, सबो हे, और सबके आशीर्वाद एकर ऊपर हे, एकर मुड़ी में आशीर्वाद देथन कि अच्छा, अउ अपन गांव के नाम, अपन नाम ला रोशन करे, यही आशीर्वाद हमर साथ हे। हमर छोटे बहिनी हे, एला मया दुलार दे करो, एकर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो आज के ब्लॉग ला इही करा समाप्त करथन संगवारी हो। Bye, good night.